हेलो दोस्तों, मां आहियां राजेश कुमार सिंधी। मां हिन वक़्तु सिंध जे वॾी दरबार अटकी सतराम धाम में मौजूदु आहियां, जिते हिंदी सिंध जे मशहूरु रागी भगत कंवरराम जे मुर्शिद सतराम दास जो मेलो मल्हायो पियो वञे। मुंहिंजे हिकु पासे खां प्रोग्राम लाइ पंडाल ठहियलु आहे ऐं ॿिए तरफ़ खां सतराम दास जी मूर्ति विराजमान आहे। मूर्ति ते पोइ लॻ मेणबतियूं ॿारे रहिया आहिनि। हीउ ख़ूबसूरत दिलकश मंज़रु मेले जो आहे। गुज़िरियल मेलनि जी भेट में हिन साल मेले में ज़ाइरनि जी तादाद इलाही घटि आहे, छाकाणि दरबार जे गादीसर साईं साधराम जी तबियत ख़राबु आहे। पर पोइ बि दरबार खे ख़ूबसूरत सिंगारियो वियो आहे। अंदरि हलूं था, दरबार जी वधीक ख़ूबसूरती ॾिसूं था। हिते जूतो लहिणो पवंदो। दरबार अंदरि दरबार जा पोइ लॻ वेठा आहिनि, जेके कुझु पढ़ी रहिया आहिनि। हाणे दरबार अंदरि दरबार जे पोइलगनि पारां आरती साफ़ कई पई वञे। आरती खां पोइ दरबार जो गादीशर साईं साधराम साहिबु इस्पताल मां विडियो पैगाम ॾेई रहियो आहे। हिते हिकु ऑफिस ठहियलु आहे, जंहिंमें दरबार जा पोइ लॻ पंहिंजी ख़ुशी सां खाधे खुराक जो दान ॾींदा आहिनि। दरबार खां ॿाहिरि निकिरी हाणे पाण बाज़ार में पहुची विया आहियूं, जिते औरतूं ॿार ख़रीदारी करे रहिया आहिनि। साम्हूं भंडारो साहिब जो बोर्ड नज़र अचे थो। अची हलूं ॾिसूं था अंदरि छा आहे। भंडारो मतिलबु मानी आहे। परे खां आयल महिमान रोटी खाई रहिया आहिनि। लॻे थो घणा महिमान रोटी खाई चुका आहिनि। हिते बिल्कुलु घर जहिड़ी मानी हली रही आहे। दोस्तो, मां मनी वठी रहियो आहियां। ख़ुशबू बि तमामु सुठी अचे पई। ॾाढी बुख बि लॻल आहे। मां मानी खाई वठां। मानी खाइण खां पोइ हिते बर्तन धोता वेंदा आहिनि, जेके शेवादारी कंदा आहिनि। हिते महिमाननि लाइ मानी तयारु कई वेंदी आहे। मेले दौरान लॻभॻि 10,000 माण्हुनि जी मानी रोज़ तयारु कई वेंदी आहे। औरतुनि लाइ मानी खाइण जो अलॻि बंदोबस्तु थियलु आहे। मानी खाइण खां पोइ खीरणी जो बंदोबस्तु थियलु आहे। ॿीहर बाज़ार में पहुची विया आहियूं, जिते ॿारनि जा राधिका मूर्तियूं विकिरो कयूं पियूं वञनि। साम्हूं हिकु पालकी ठाही वई आहे, जंहिंमें दरबार जे संतनि जूं तक मूर्तियूं विराजमान आहिनि, जंहिंखे ॾिसी भगत जुमरियूं पाए रहिया आहिनि।
ॿाहिरां आयल महिमाननि लाइ कपिड़ा मुफ़्त प्रेस कया वेंदा आहिनि। हीउ दरबार जो नंढो दुकानु आहे जिते अगरबत्तियूं प्रसाद विकिरो थींदियूं आहिनि। हिते मुर्शिद पारां ॾिनल धाॻो प्रसाद टोना ॾिना वेंदा आहिनि। हीउ रस्तो दरबार जे ॿिए तरफ़ वञी रहियो आहे जंहिंखे वॾी डेरू साहिब चवंदा आहिनि। अचो हली ॾिसूं त हीउ तरफ़ किथां वञे थो। दरबार अंदरि हली रहिया आहियूं। तमामु बहितरीनु रोड ठहियलु आहे। रस्ते में मूर्तियूं बि रखियल आहिनि। तमामु ख़ूबसूरत लाइटूं लॻायूं वियूं आहिनि। मां दरबार जे ॿाहिरां बीठो आहियां जंहिंखे वॾी डेरी साहिब चवंदा आहिनि। डेरी साहिब बहितरीनु ख़ूबसूरत ठहियलु आहे। अचो हली घुमूं। ॾीया ॿारण लाइ जॻह ठहियलु आहे। हेठि पाटियूं रखियूं वयूं आहिनि जंहिंमें पखियुनि मकोड़नि लाइ खाधो रखियो वियो आहे। दरबार जे गेट ॿाहिरां ॾाकण ते वेठो आहियां। मुंहिंजे पोयां ख़ूबसूरत दरबार ठहियलु आहे जंहिंमें दरबार जे संत जूं समाधियूं ठहियलु आहिनि। मुंहिंजे पासे खां सिंध जे मशहूरु संत झूलेलाल जी मूर्ति विराजमान आहे। दोस्तो अचो अंदरि हलूं ऐं ॾिसूं दरबार समाधि कीअं ठहियलु आहिनि। ही समाधि संत खोताराम साहब जी आहे। ही समाधि साईं सतराम दास साहब जी आहे। ऐं ही समाधि अमर रागी शहीद भगत कंवरराम जी आहे। ऐं इन सां गॾु दरबार जे ॿियनि संत जी समाधियूं पिणु ठहियलु आहिनि। भगत कंवरराम जो ख़ूबसूरत मुजस्समो विराजमान नज़र अची रहियो आहे। हिंदू पूजा बुत काशी द्वारे गंगा तव्हां दरबार ॾिठी तमामु ख़ूबसूरत ठहियलु आहे। दरबार अंदरि रोज़ सवें ज़ारीन ईंदा आहिनि ऐं सुबुह शाम पूजा कई वेंदी आहे। मुंहिंजी हिकु तरफ़ खां दरबार जो पार्क ठहियलु आहे जंहिंमें वण ॿूटा पोखियल आहिनि।
ऐं ॿिए तरफ़ वॾी ॾरी साहिब दरबार ठहियलु आहे। मुंहिंजे साम्हूं सनान घर ठहियलु आहे। मां सनान घर सां गॾु बीठो आहियां ऐं जिते अकीबंद अची सनानु कंदा आहिनि। अचो हाणे ॿाहिरि वापसि हलूं। हिते छोलनि जी बिरयानी विरहाई पई वञे। बिरयानी मज़ेदार लॻे थी। मां बि वठां। वाह, छोलनि जी बिरयानी तमामु सुठी ठहियलु आहे। बिरयानी मुफ़्त में विरहाई वेंदी आहे। बिरयानी सां गॾु हिते मानी, चांहि, खीर, राइश सभु मुफ़्त विरहायो वेंदो आहे। ही सिंध जी सभ खां वॾी दरबार आहे। हिते पाकिस्तान जे कुंड कच्छ खां ॿाहिरि मुल्कनि जा यात्री बि ईंदा आहिनि। भगत कंवरराम जूं यादूं हिते समायल आहिनि। भगत कंवरराम जंहिं बिना कंहिं ज़ात पात जे फ़र्क़ जे इंसानियत जी ख़िदमत कई। भगत कंवरराम खे 1 नवंबर रोक स्टेशन ते गोली हणी शहीद कयो वियो। पर भगत कंवरराम खे शहीद कंदड़नि कॾहिं बि न सोचियो हो त भगत साहिब जो नालो हमेशह लाइ अमर थी वेंदो। हिते सवनि जी तादाद में गयूं बीठल आहिनि। हिते गयुनि जी शेवा कई वेंदी आहे। गयुनि मां मिलंदड़ खीर दरबार में चांहि ऐं खीर लाइ रखियो वेंदो आहे। उमेद आहे तव्हांखे मेलो घुमी मज़ो आयो हूंदो। वरी ज़रूरु मिलंदासीं। असलम सां गॾु मां आहियां राजेश कुमार सिंधी।